अस्सलाम वालेकुम ग्रानो कतुनको दे वक्त से मौजूदी मा द खैबर पख्तूनख्वा असम्बली पर चौक के दलता एहतजाज की लगिया दे ढेर ज्यादा तादाद के खलक होती दी दा खलक सूब की दा आग सरकारी मुलाजमीन दी जदीद अड़कना द सूबाई हुकूमत खिलाफ एहतजाज की और दफल मुतालबात दा हक दपारा होती दी ददी मुतालबात से दी ददी हवाले सरबा ददी मशरान सर खबरें कहूँ और दी योजल मत के मर होती हूँ आगे दौरान की सूबाई हुकूमत दारा और पुलिस दारा कमदी पदीबा शेलिंग दी रोड बंद करे और एहतजाज कोलो दे वक्त वो रोड न दे बंद खुद सूरी पुल दलान दे एहतजाज कई धरना वर करे दा और आग धरना की न सिर्फ पेशावर बल्कि पूरी सूबेना खलक शामिल दी शरीक थी दी की ढेर तादाद की शिकमदी नो आगाज नानम मौजूद थी दे वक्त आ गई एहतजाजी धरना शुरू था और सूबाई हुकूमत खिलाफ आ गई शदीद एहतजाज कई लगिया दी नाराबाजियाँ कई ददी मशरान सर खबरें कहूँ ददी मुतालबात से दी और दी आखिर दा धरना सद पारा वर करे दा मुंह सराव से दा एहतजाज दरुस्तनी एहतजाज सिलसिला कम च 25 जून बांधे शे और आगे के द टूरी सूबे ने पजरगाव मुलाजिमीन रागलू और दलते दा ऐलान दे असम्बली ने मंग पिंदो वजीरान राल दा ऐलान दलतो को चिकला वफाकी हुकूमत नोटिफिकेशन जारी की उमर से नोटिफिकेशन बद सूबे हुकूमत कई और बदकिस्मती दा जाग मसरान खपल जब बांधे उन दल पल वादे पूरा नकला मजबूरे पर तहत बांधे मंगन बिया दल तरागलू और दा एहतजाजी कैंप लगी दल दलता दावा तरगे पूरे लगी दली सो पूरे जमंग था मुतालिबा 30% DRA मंजली शिविनवी दे सरसरा जमंग 15,000 उस्तादात दा द रेगुलराइजेशन न पाती दी और सरा जमंग अपग्रेडेशन च मंजूर शिवे दे दागे ऐलान पाते दा हुकूमत कला यो बाना कला बल बाना दगा बुनियाद बाने बई शरा द एहतजाज जारी हुई कला यो जिम्मेवार सरे द हुकूमत जगह वजीर भी मिनिस्टर भी दागा पदे काबिने की सीनियरिटी भी आगा खलक राशि हो दल तक तासरफ दामर क्राउड के अगी वादों की जोर बहसीत मुसलमान यो वादों सी केरा जबरदा कार को और ब्याह का पूरा में की जमा पर ख्याल ब्याह हो जाएगा तो मुसलमान के शक थे नुंगा हुकूमत दावायो च दवादी मुताबिक कम वादता सुमन सर करे वच विफाक पतर बता कमुदा नोटिफिकेशन रखो लिहाज दा 30% चिकम DRA रे और 2022 पर रनिंग पे बानी नोटिफिकेशन मुतरा के मुंह मजबूर शियो मैच के दहारा मिनिस्ट्रानो से खास पॉजिटिव रिस्पांस रहने गए द दी वजन मियो मैच पस मंगा दे तैयार हो तो या धरना और एहतजाजी कैंप पे लगोलो और इंशाल्लाह रा जारी भी तरह पूरे चल सो पूरे मुतसर सही मुस्बत जवाब रिटर्न सूरत की नहीं मिला शो मुदा धरना जारी दिन राव मुद पेंशन चकम हुकूमत रिफॉर्म पर माने कट कागे लगे दागे खत्म होल कयो और की कमेरा वाली अहम मुंगा हुकूमत दावायु च 1973 एक दलान दे आइन च मुंग तकम मरात राकर दे पेंशन पर मत आगा दी चिड़ी कम डिडक्शन करे आराम दी रस्लो शी देना रावा कम पोस्टन च आगा खत्मई या प्राइवेटाइजेशन तरफ खास कर कॉलेजना स्कूलना अस्पतालना आउटसोर्स की प्राइवेटाइज की लिहाजा दा पॉलिसी खत्म की और कम रेगुलराइजेशन टीचर वगैरह पादाई में की ऑर्गेनाइजेशन वगैरह दा टोल मसले दी मुंग सर लगीगा और द कोऑर्डिनेशन काउंसिल का दिन सर हुकूमत फौरन कीनी और दा जिंदा जायज मसले हल की और पेंशन खत्म दलसो काले द पर पेंशन करे दे दा जियाते दे देजान त कानून पे असम्बली के पास करे दे जियो कसिम पीए शगा बदरखरे पूरे का एमपीए में मुराद पाखली दा एमपीए का लोमंग गवायो कि दा गवर्नमेंट महंगाई रस परजा सेवा कीगी दा ये मत पॉलिसी बांधे चलेगी दा ये मत पॉलिसी सिर्फ द मुलाजिमीन द पर दा आया दे गवर्नमेंट की जरा कम कसान दी खपल दा मुफ्त वाला पेट्रोल मिलावेगी मुफ्त वाला बिजली मिलावेगी मुफ्त वाला खुराक मिलावेगी अगर द पारा दी दा बजट के कमे निशरा वस्ते दा सुबह से पदे मुलाजिमीन बांधे कमजोरी कीगी और दा को सीएम साहब सरेआम बोलेगी चीज मुंगे सुबह डेरा खरे पटोली सुबह के मालदार सुबह दा नबियावली द्वीवी चे और मुशीर साहब होई चीज मुंगे सुबह लास्ट के दा का तावान की रवाना दा और मुंगे दा 30% DRA नशवर कोले नो खपल मशरान का खपल द KPK गवर्नमेंट का अपील को च खुदारा द इमरान खान ची कमा नजरिया रा तासो च द चा कोट नन दल तक नासिए नो पदे मुलाजिमीन रहम कई वली दा सुबह द इमरान खिलाफ कबई अगनन पे जेल के नाचते और तासो खपल दा आयाशियान लगे प्री द आयाशियान पे कैमरा वाले खपल दा पेट्रोल चिरी दा खपल जेबा कई दा आवाम द टैक्स पागे न कवई
دای مونږ ته چاړه لاس کې نیولې ده بدقسمتۍ نه مشیر خزانه وایي چې ملازمینو کې څومره زور دی ازماو کوي زما تاسو څه کولی نه شئ آیا د اوټونو په ذریعه راغلی دی که د آمرانه طور باندې راغلی دی چې د ملازمین دومره ټارچر کوي نو د خدای دپاره په دې ملازمینو رحم وکړئ مطالبات تاسو نه جایز دي جایز مطالبات دي او دا جایز مطالبات چې دي تاسو نه مونږ سیوا نه غواړو خپل حق در نه غواړو چې کوم د احتجاج شروع شوی دی په دې کې ما سره خپل ملګري موجود دي موږ څخه په ګڼ تعداد سره په دې دھرنه کې شرکت کړی دی او دا دھرنه به تر 31 پورې جاري وي چې کومه دھرنه موجوده شروع ده په دې کې د هر ډسټرکټ او د هر ډیویژن خپلې خپلې ورځې دي نن د پېښور ډیویژن ورځ ده انشاءالله تعالی او چې کوم لیډران دي هغه به روزانه موجود دي کم از کم په 25 تاریخ باندې دلته 10,000 ملازم موجود وو او په هغې کې دوی حلفاً دا ویلي وو نو زه هغه انتیګانو ته وایم چې تاسو د خپل حال او پاسداري نه ده کړې ځکه چې زموږ احتجاج ملتوي شو او تا چې کوم دی نو سترګې واړولې نو دا د انصاف حکومت دی او موږ د خان صاحب هغه سپیان یو او دا ورته ډاډ ورکړو چې انشاءالله تعالی ته موږ سره په دې کې کښېنه او دا 30% د وفاق برابر که عموماً وفاق فیصله کړې ده او صوبو په هغې باندې عمل کړی دی خو نن صوبایي حکومت یې دا افسوس خبره ده چې د خپلې وعدې نه تښتي لګیا دی او په انیشل باندې کوي چې دغه د وړوکي ملازم 10,500 روپۍ جوړېږي او مهنګۍ دور دی نو موږ ستاسو چینل په مسرت سره دا خبره د خپل حکومت ته کوو چې دا ملازم نور مه کړوه او دا دھرنه به موږ ملتوي کړو زموږ مشرانو سره کښېنه او دا خپل دیارې موږ سره برابر کړه بل د ډیلي ویجز یوه خبره ده زموږ د خلاصو ملازمین چې کوم دی یو سمري پوټپ کړې ده صوبایي کابینې ته چېرې دا ملازم د ډیلي ویجز شي ریګولر چې کوم دی الګړې پنشن په صوبه کې ختم دی او موږ چې کوم دی نو مزید دیارۍ ته راوځو چې دا به دیاري ماري نو د دې موږ غندنه کوو مذمت کوو چې دا د بره نه وړي سیکټریانو نه کلاسورو باندې دیګونه مه ډکوه په چمچو دیګونه نه ډکېږي غټ خلک راوله سیکټریان کم کا او داسې ورسره نور غټ غټ پوسټونه کم کړو انشاءالله تعالی خزانه کې به بچت راشي کې موږ سره مخکې زیاتې موږ سره شوی دی شلینګ زموږ په ملګرو باندې کړی په 23 تاریخ زموږ دھرنه وه د ملګرو او 4 ځلې کړې ده یو ځل نه نو موږ دې ته دا وایو چې موږ جنرال ګاډي دی ولادي جنرال نه ګاډي ډک کی کنه موږ په تخدیدو ولا نه او دا پورمن خلک یو او دا زموږ رایټ دی او آئین او قانون جمهوریت حکومتونو کې احتجاجونه کیږي تاسو غواړئ بهر ملکونو کې هم کیږي دلته هم کیږي دا سیاسي پارټیان هم کوي بل زیات احتجاج دی نو موږ تخدیدو ولا نه انشاءالله ناس په پورمن مراسي خپل حق ماخذ انشاءالله تعالی چونکه دا حکومت د ریاست مدینه په دغه باندې قائم دی نو ریاست مدینه کې لومړی خبره دا ده چې هر ملازم هر سړی به خپله وعده پوره کوي نو چې کوم موږ سره وعده شوي ده د وفاق په طرف باندې نو موږ هغه وعدې یا جهاني ورکوو حکومت ته چې موږ سره کوم وزیرانو کوم مشرانو وعده کړې ده هغه وعده دې ایفا کړی شي او که نه کوم سړی وعده ایفا کوي نه نو دی صادق او امین نه پاتې کېږي چې دی صادق او امین پاتې نه شو نو لهذا دته هېڅ حق نه دی حاصل چې دی په خپله وعده باندې برقرار پاتې شي په ټوله صوبه کې کلاس 4 ملازم چې کوم دی هغه ډیلي ویجز باندې رالو ډیلي ویجز بنیاد باندې راځي چې نن به وي ساره به نه وي دا زموږ یو رایټ دی زموږ یو حق دی چې زموږ نه اخیستل کېږي دی چې داسې مثال اقدام اوچتوي نو دا د وزراو نه اوچت کړي خپله کابینه دې مختصر کړي د سیکرټریانو نه دې دا خبره شروع کړي ډیلي ویجز دي کړي غټ غټ افسران دي چې کوم دی ډیلي ویجز کړي دی رسول ته وګورئ موږ درته چې کوم دی منت کوو موږ درته زاري کوو چې کلاس 4 چې کوم دی کلاس 4 انتهایي غمزپلي طبقه ده انتهایی کمزوري طبقه ده بېبسه طبقه ده دې طبقې سره بجای د دې چې تاسو مدد وکړئ دی سره ظلم مه کوئ د دی ازار به مو وایي لهذا زه حکومت ته بیا یو ځل اپیل کوم چې کوم 30% په کومه طریقه باندې په کوم طرز باندې وفاق کړی دی په هغه طرز باندې چې کوم دی صوبه موږ ته راکړي او د کلاس 4 ملازم سره چې کوم ظلم زیاتې روان دی هغه دې ختم کړی شي